ए छोटको, अरे आवा हो एगो काम बाटे। क्या जी दीदी जी? भगवानो नु एकदम से बरसात में नु मुंह आही को को जी? देतो। का काम बाजी? कहे नु जितना घर में खाना वाना बाटे नु उतना खत्म कर दे। सर से करा बनावल जी। ऊ काहे? मन करता बनावे तो तू आ। अच्छा तो कहीं हम बना देता नहीं बट्टे में कल मैदा मैदा में बना दे मैदे के पुआ नो भात रही नु जाई फिर सदी ना नु अब पुआ बन तो सब कोई पुआ में खा ली तो कहां ले सदी। तो छोड़ दी तब चावल खा ले के सुबह में बन जी पुआ दिन बाद भी पुए खा ली और का। हां ई तो बात सही कहत। कौन कहीं की कमी बटे जी जोन कम तो जेकरा मन कला बनिए जल्दी खाइए पी लेवेला। मन तो करता के भूज दिहल जा भूज के फ्राई क के तब खाई। भातावा के ना हां अच्छा लागेला उतर खइला पर। ठीक है बाटे के तो दे हम भून जतरे टमाटर प्याज डाल के खूब ने लाल क के खा लेम जब सब को तब का। तनी ओना के तेल डाल दियो है तना तेल डाल दियो त चिर हो जाई। ठीक बाटे टमाटर प्याज डाल देतन उही में ढेर तनी से हल्दी डाल दियो तनी एगो आलू छिट के डाल दियो। ई के कर फोन आवता जी। फोन आवता फुआ जी फोन करता ने बतिया तरह रे बोले बोले। हेलो हां गोला तनी फुआ जी। अरे का ठीक बाटे जी देखतन कि पेट में दर्द रहता है जननी कुछ ठीक नहीं खे एक घड़ी बड़ी एगो लापरवाही चलता जी घर में काम धाना भी एकदम मंदा चलता का कहल जाओ। आओ तनी का आवती ये फुआवा ई का करे जी हमेशा मतलब आवत रहताड़ी। हेलो ये फुआ जी हमने के लगले 2 दिन में जाए वाला बन जे नहीं हरा पाना अब तक का करती जनी बड़ी दिक्कत में आदमी बाजी परेशानी झेलता तो उहे सोचत रही निमन बार बन ठीक आई का जिनकर कौन घटरो कहले ना कि ना मत आवा मैं तो मेहनत पर पानी फिर गेल है बुनी पानी के दिन बटुआ है जी आ जताड़ी बनावे के अब ले ल खाली हल जा हमारा से ना बनी मन जरूर बनी खाइल जाई दीदी जी वाले को बात आवे ले के खाही खाती खाली रो के बात कर तनी हर बार के नु जोन है नियम लगा के रख ले कि आवे लिए कहले बना बना देनु सब हटाए ठीक बटे नु आज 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 आवत है ना तो खाना पीना ना बने कि ना बनाई अब बोर जेठ बानी हम कह हमरा बजट ने केहू के कह सकत ना तो हम कह हमरा लोग रही तो हम कम के घर में कुछ नहीं खे ई कोना दस के 2 महीना पर 2-4 दिन पावत रह हमरा बस के बात नहीं के तू अच्छा दी खाना ना बने जो भात बाटे भून तनी खा लेंगे सब कोई आवे से पहले खा लियल जब नु ना त अहनु त फिर देबे के पड़ जाई हमनी के। अरे काता ना पाक पानी भइल बारी ए दादा बताओ इहे ना बाया के सरही में बस गइल बाड़ी स अब मार जाने ना सड़क बा ना कुछ बाटे ओइ जे रहे पुरनका घर त काता ना निमन रहे हां चौपन निकाल के चल ए बार त जा तनी खूब निमन बारू बनवा के खाई। अरे फुआ आ गेल का गोला तनी गोला बाबू हां खुश रह करे हां आवे में कातना गजन हो अच्छा का करबे पानी पुनी पड़ गेल न फुआ अब का करबे गजन हो गेल तो हां त ना जे तर में दे हम ले लेतन दे ना दे हम ले लेतन दे चल 200 का चप्पल मार चल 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 घरे चल घरे घरे के चले के बाटे तोरानी के ना बुझाले घरे फोन करले ना बुझाले कि गाड़ी लेके आई उन्हीं के फोन कर ले न तो हम कामवा अपन खेतवा में चल गए फुआ बेटे आज हमर भैया भौजी रहतन जत है ना करता ना फुआ ऐसा बात नहीं के चल घरे चल घरे भतीजा भतीज पर तोई पक्का हो का ना फुआ चल ऐसा बात नहीं के फुआ चल आता ना नु दूसर कोई ले के नु घास काट के आ मशीन के हमार मोही गड़ासी के धार मुरावा देलत यही से कहत रही छोड़ के कि काटे मत दिए छोटा की काटता है तनको चोख बाटे आय अब एक जानी के ना कुटी काटे दे में करे में एक जानी के ना काटे दे जब पता नहीं कैसे काटत है क्या करते रे हजा का कुआ आ गेली इधर पुआ के बेगुले से उधर कुआ आ गेली आही कोने घास काटा तरुका अरे खुश रह आता देहियो न के ना मथो रउआ अस्थिर रहे के चाही त रउआ एकदम से हां केहू के नैया ससुर घूमे के मन करी त अब आई जाई नाही हम जाता नहीं खेत पर बतिया फुआ ले बैठी अरे बबुआ जाता नहीं पुआ खेतवा पर काम बतानी ओनिए जात रहे तो तू रास्ता में भेटा गेली अच्छा जा से करा है यो बड़ बाजार डाल औरत तरह में अच्छा ना लड़ी जाता नहीं हम लोग ले आई धर हो है बेगावा न हमें टांगी दो
आ कुछ बाना एगो साड़ी बाटे ए ना कि बुनिया बदरिया में घरे दुआरे अस्ति अब निकल गल बनी रस्ती कच्चा में का अब रस्ती में बानी तो अब बुनी बरखा लौकताटे अरे माई हो माई अजी फुआ जी का हो और सब ठीक बा हाँ कुल ठीके बाटे अपने बताव जा आई ना बुझाइला कि हमने के त दुख दुखे बा सुख सपने